قامي خلاص تجوي بيجو أيمون أنا شفاعة أجو حرقنا قال شفاعة توبي النار كم بيتو كودم إيه علماء كنت نقل بس دي شيخ كودو جسره जो हर गुनाहगार अगर शफाअत हो भी इन्नारे खुदा कानून चुस्त खान छोड़ते से शफाअत है मैं मानता हूँ शफाअत है सबके लिए नहीं है सबके लिए नहीं शफाअत खास गुनाह कोने करे खास गुनाह कोने पुख्ता दलील गुनाह कबीरा शफाअत में थे नमाज न पढ़े जिना करे शराब पिए आजा मारा जिंदगी खुद मकदमों पर करार थी अहमद حتى القش نسان يت في الشوا بتيت ولد اي خبيث اي بدبخ ما رأى الله قوم ولا كذا من كنا هسه